हेलो, भांचा, तैं तो पेट एकदम बजाथस गा, धरती तोड़ने वाला हे, ले तुरंत अंदर जाबे। आय? तुमन दूनों झन एकदम पेट बजात हा। अब कहूँ डायरेक्ट अंदर चल देता। कोन एक कोई जिंदगी भांटो मन गा। पाही, पाही, नहीं पाही, झन के भांचा, गंवा जबे गा। मत बजा दादा, बंद कर दे। जादा म लफड़ा होथे यार। अब के तक रखा। काबर जानथस? पोड़ी भट्ठी बंद हो गे, दारू नहीं मिला। अब पी के ना, भले घुसे थे। हाँ, पनीर पी के मत घुस रहा भांचा। सादा सादा मजा नहीं आय। पी के जाओ ऊपर, डायरेक्ट ऊपर, तब मजा आथे। अउ तुम सोझे सोझे एकदम घुसर, कहाँ मजा आही यार? शरम लगथे भांचा मोला, मैं तो वाह। तुम सोचते हो दांत में किसो तक घिच घिच में। मजे में इसमें भांचा, भाई बंद कर दे तुम्हारा नाटक यार। अब सुन ना भांचा, अब ज्यादा किचिर किचिर मत करबे, नहीं तो मोरे घर, वहाँ मोरे घर, तो ही ना भीचे ले हूँ पकड़ के। हाँ, ये पीछे बात से सबको आही नहीं, ये सबको बीच में चपक के ले हूँ तो परानो नहीं बाची। हाँ, भले कुंदा मोला देबे, तोला नहीं। मजा आही घूमे जाए? आही? चपकाबे तब मजा आही तोला। अरे दादा, ताकत वाले, मोर ले बड़ा वाला ताकत वाले। ये चश्मा लगा के तो भांचा, तो आँखी दिखथे धुने जी का जी। हैं? लगा के घूमते। आना, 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 हैं? कैसे चप्पल ला घसरथस भांचा? चप्पलो घुसर जी तो फिर का फायदा हे गा? मजा नहीं आय भांचा, कैसे लगाथे चश्मा ला? देखे कैसे दिखों मैं? सलमान खान से दिखों का? नहीं दिखों। काबर जानथस? मोर सूरत नहीं हे सलमान खान कस। मोर सूरत हे संतोष कस, मोर नाम संतोष हे, सूरत हे संतोष कस। तो कैसे दिखूं सलमान खान से? ऐसे बात करथस भांचा, मजा नहीं आय। ये बेकार हे। भांची नहीं बताओ, कहाँ पढ़थस ते? बता ना, बता ना, एक बार बता दे, कहाँ पढ़थस ते बे भर। पहली, दूसरी, तीसरी, चौथी, अउ मैं तो एको नहीं पढ़े हूँ। सही कहा का? मैं एको नहीं पढ़े, नहीं पढ़, कुछ नहीं पढ़े हूँ। देख, मैं पढ़ते तो मोर जेब में पेन रहितिस, मोबाइल भले अड़हत, कोचक ले तो इसने आए बाय। अरे भाई, बात करे, हाँ, चल, चल। हैं? चौथी पढ़थे, चौथी पास हे, धूप फैल हे दाई, एक बार बता देते, तोरो मन मार देती तो। फैल हे, ए दादा, भांटो तो जियते जियत मार दे भांची, फैल हो गए वो। आई, इज्जत रही भांची, मार दे दादा। चला रे, बंद कर रे। ये भांची तो भांटो जियते जियत मार दी, चौथी फैल हो गए, ते 12वीं का करही दादा? लगथे धान मिसही। भाई के भांची, दीदी भांटो धर के का खेत चलथे। अब ये की करना लुक ना, तुरते मीस कूट के धर दूं बोरा मा, अब मुसवा मन खात रही कुटुर कुटुर। है नहीं? तो भूसा निकलही तेला कामड़ा को जानता, घर मा गाय भैंस हवय, तेने में डारहूं, एक बार जोर से ताली हो जाए। ठीक है? हेलो, चलिए, आइए, निवेदन चाहूंगा। और जेन सावन के बाद आथे साथियों, ओला भादो कथे। जेला सावन के बाद आथे जेन महीना, ओला भादो कथे। अउ अइसन हमर कॉमेडियन, हमर मंच के कलाकार भैया ला संतोष यादव कथे, भैया ला संतोष यादव कथे। आइए, एक बार जोरदार ताली चाहूं भैया संतोष यादव के लिए। आप मन ला बीच बीच में इसने हंसात रही, गुदगुदात रही और बिल्कुल अउ भांची भांचा भांटो के पूरा आनंद लेवात रही तुमन ला। एक बार जोरदार ताली के साथ चलिए और अच्छा और बिल्कुल आप सबके बीच में पेश करते रहूं भाई संतोष यादव जी ला। चलिए और मैं चाहूंगा एक मया पीरित के गीत बिल्कुल जेकर आप बेसब्री से इंतजार करत हो, जेकर आप बेसब्री से इंतजार करत हो, वो गीत आप सबके बीच सुनाए के प्रयास करबो। जी हाँ साथियों, और कहना चाहूँ, जब मया करइया अपन मयारू ल देखथे, निश्चित ही मन के बात निकलथे, दिल के बात निकलथे, और दिल के बात जब जुबान से निकलथे, तब जुबान से निकलथे, तब अपन मयारू ल कथे, संतोष भैया का कथे जानथस? कथे के स्वीट स्वीट तोर गोठ गोरी, दिल ला झटका देथे वो। के स्वीट स्वीट तोर गोठ गोरी, दिल ला झटका देथे वो, अउ मया के बीच मझधार मा, मोला घेरी बेरी अटका देथे वो, मोला घेरी बेरी अटका देथे वो, मोला घेरी बेरी अटका देथे वो। आइए, यही मया पीरित के गीत की ओर आप सब ला ले चलथंव। आदरणीय इस मंच के गायक भाई रमेश जी के आवाज में और आदरणीय इस मंच की नायिका संतोषी दीवान जी के आवाज में कुंवारा हवंव वो, कुंवारा हवंव वो, कइसे काटंव दिन ला, कुंवारा हवंव वो, कइसे काटंव दिन ला। आइए, कइसे एक मया करइया अपन मयारू ल पाय बर तरसथे, अउ जब कुंवारा के दर्द ला एको झन कुंवारा होही तेने मन जान सकथे, अइसे दर्द ला बयां करे बर आथे भाई रमेश जी। आइए, सादर समर्पित ये गीत।